एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। गृहमंत्री अमित शाह होरें आखेआ जे केंद्र सरकार जम्मू कश्मीर गी आत्मनिर्भर बनाने ते तरक्की बाद्दे गी हर दूर दरेडे इलाके तगर पुजाने दी इच्छा रखदी ऐ। जम्मू कश्मीर दी युवा शक्ति दा स्हेई ते पूरी चाल्ली इस्तेमाल करदे होई उ'नेंगी सशक्त बनाने लेई प्रशासनिक काउंसल ने मिशन यूथ गी इक सोसाइटी दे तौरा पर दर्ज करने दी मंजूरी दित्ती ऐ। जम्मू शैह्रा दे कूड़े करकट गी साइंसी ढंगै नै खपाने लेई कोट भलवाल च इक संगठित ठोस कचरा प्रबंधन परियोजना विकसित कीती जाग। जम्मू कश्मीर सरकारै पंचायतें सरबंधी प्रशासनिक व्यवस्था गी तरतीब देइयै नमीं जान भरने दा फैसला लैता ऐ। सभनें पंचायतें ते ब्लाकें च अमले दी कमी गी दूर कीता जाग। सभनें जिलें च पंचायत सहायक आयुक्त पंचायतें दे कम्मै काजै दी दिक्ख-रिक्ख करग। ते खेलो इंडिया तैह्त स्याले आह्ली खेड्डें दा राश्ट्री सतह दा आयोजन 26 फरवरी कोला गुलमर्ग च कीता जा'रदा ऐ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। संसद नै जम्मू कश्मीर पुनर्गठन संशोधन बिल 2021 गी पास करी दित्ता ऐ। कुल भारती सेवाएं कन्नै जम्मू कश्मीर काडर गी एगमुट काडर कन्नै रलाने आह्ले इस बिल गी कल लोकसभा नै अपनी मंजूरी देई दित्ती। इस बिल गी राज्यसभा नै पैह्लें गै पास करी दित्ते दा ऐ। इस बिल पर जारी बैह्सू दा परता दिंदे होई केंद्री गृहमंत्री अमित शाह होरें आखेआ जे एनडीए सरकार दे सत्ता च औने परैंत जम्मू कश्मीर च पंचैती राज बवस्था दी शुरुआत होई ऐ। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर दे बसनीक जिनेंगी पिछले 70 ब'रें थमां बिजली नेईं मिली ही, उनेंगी पिछले 17 म्हीनें दे दौरान बिजली दी सप्लाई हासल करोआई गेई ऐ। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर च जेह्ड़े लोकें गी अधिकार नेईं मिले हे, उनेंगी अधिकार बी देई दित्ते गे न। क्या मानव अधिकार कुछ लोगों के लिए सीमित है? पाकिस्तान से जो देश की शरण में आए उनके लिए सीमित नहीं है? जो कश्मीरी पंडित भगा दिए गए उनके लिए सीमित नहीं है? इनके लिए नहीं है? जो सूफी संत भगा दिए गए उनके लिए नहीं है? जो वाल्मीकि लोग यहाँ से 70 साल से मताधिकार प्राप्त नहीं करते थे, उनके मानव अधिकार नहीं है? क्यों उनके लिए आपके मन में भावनाएं नहीं आती? क्योंकि वो आपका वोट बैंक नहीं है। मानव अधिकार को वोट बैंक की नजर से देखना आपका काम है। गृहमंत्री अमित शाह होरें आखेआ जे जम्मू कश्मीर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी मुक्ख प्राथमिकता ऐ ते केंद्र शासित प्रदेश च केईं सारे विकास प्रोजेक्टें गी तोड़ चाढ़ेआ जा करदा ऐ। उनें इब्बी आखेआ जे सरकार जम्मू कश्मीर गी आत्मनिर्भर बनाना चांह्दी ऐ ते कन्नै इस गल्लै गी यकीनी बी बनाग जे प्रदेश दे भलेआं दूर दरेडे ते पछेत्रे इलाकें तगर बी तरक्की बाद्धे दे लाह् हासल होङन। श्री शाह होरें अग्गें आखेआ, जम्मू कश्मीर की स्थिति को हम समझें। राजनीति करने के लिए ऐसा कोई बयान न दे जिससे जनता गुमराह हो जाए। यहाँ कहा गया कि धारा 370 हटाने के वक्त जो वादे किए गए थे, उसकी दिशा में क्या किया? मैं तो जरूर इसका जवाब दूंगा। 17 महीने हुए धारा 370 हटे हुए, आप हमसे हिसाब मांग रहे हो। 70 साल आपने क्या करा, इसका हिसाब लेकर आए हो क्या? और अगर 70 साल ढंग से चलाते तो हमसे हिसाब मांगने का समय ही ना आता। इन परिवारों ने जो विकास को रौंद कर रखा है, उसको पटरी पर चढ़ाकर जैसे ही उचित परिस्थिति होगी, जरूर जम्मू कश्मीर को पूर्ण राज्य का स्टेटस वापस देंगे। इसका इस बिल से कोई लेन देन नहीं है। ये बिल से पूर्ण राज्य वापस आने की कोई संभावना समाप्त नहीं होती है। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च कल लग्गी दी प्रशासनिक काउंसल दी बैठका च मिशन यूथ गी 1860 आह्ले सोसाइटीज रजिस्ट्रेशन एक्ट दे तैह्त इक सोसाइटी दे तौर उप्पर दर्ज करने दी मंजूरी देई दित्ती गेई। एह्दे कन्नै संगठन गी अग्गें होइयै पुज्ज बनाने गितै संगठनात्मक ते प्रशासनिक ढांचे सरबंधी बवस्था त्यार करने ते केंद्र शासित प्रदेश दे नौजवानें गी बामकसद कन्नै जोड़ने दे कम्मै च सखाल होग। एह् फैसला लैने दा मकसद नौजवानें गी कन्नै लेइयै सशक्त बनाने आस्तै इक असरदार ते जीवंत माध्यम उपलब्ध करोआना ते उनेंगी रमानदारी, विकास ते खुशहाली दे इक दूत दे रूपै च त्यार करना ऐ। नौजवानें दे हुनर विकास ते उंदे लेई कम्म रोजगार दे मौके पैदा करने दे मकसद कन्नै इस मिशन गी मुल्खै दे मानवर संस्थान ते संगठन गी भ्याल दे रूपै च सैह्योग देआ करदे न। एह्दे तैह्त उनें बक्ख-बक्ख क्षेत्रें च हुनर विकास सरबंधी केईं सारे कोर्स शुरू कीते जाङन, जिंदे नै नौजवानें गी कम्म रोजगार हासल करने दे काबल बनाया जाग, जिआं जे बैंकिंग क्षेत्र, माली सेवाएं ते बीमा खेतर सरबंधी सिखलाइयां ते हुनर एह्दे च शामल न। एह्दे अलावा ऑटोमोबाइल क्षेत्र च म्हारत दी सिखलाई देने आह्ले भलेआं अज्जै कल्लै दी किस्मै दे द'ऊं केंद्र तौले गै खोह्ल्ले जाङन, जिंदे चा इक जम्मू ते इक कश्मीर प्रांता च होग। एह्दे कन्नो-कन्नी सब्भनें जिलें च विशेष म्हारत आह्ले जिला युवा केंद्र बी खोह्ल्ले जाङन, जिंदा मुंढला मकसद नौजवानें दिएं आसें तांगें गी पूरा करने लेई उंदे भविक्ख गी सुरक्षत बनाने आस्तै लोड़चदा म्हौल उपलब्ध करोआना ऐ, जेह्ड़ा नौजवानें गी शामल करने ते उंदे सशक्तिकरण दे च'ऊं मुक्ख सिद्धांतें उप्पर आधारित ऐ, जिंदे च उनेंगी जानकार बनाना, प्रेरित करना, उंदे कन्नै गल्लबात ते सलाह सूत्र करना ते उंदे अंदर नमीं सोच, नवाचार ते नमियां काढां कड्ढने लेई उनेंगी त्यार करना बी शामल ऐ। मिशन यूथ दे तैह्त औंदे 5 ब'रें च जम्मू कश्मीर दी 80% युवा आबादी गी कन्नै जोड़ियै उनेंगी जम्मू कश्मीर दे समाजी आर्थिक विकास गी रफ्तार देने आस्तै इक शक्ति दे रूपै च त्यार कीता जाग। जम्मू कश्मीर पंचैती राज कानून ते नियमें दी अमलावरी गी होर चुस्त दुरुस्त बनाने लेई प्रशासनिक काउंसल नै ग्रामीण विकास ते पंचैती राज मैह्कमे च मौजूदा असामियें दिएं बक्ख-बक्ख श्रेणियें गी युक्तिसंगत बनांदे होई पंचैतें सरबंधी फील्ड प्रशासनिक तंत्र च बड्डे सुधारें ते तब्दीलियें गी मंजूरी देई दित्ती ऐ। तजवीज़ कीती गेदी इस गैं दा मकसद 73वें संवैधानिक संशोधन कनून मुजब सिखलाई हासल पेशेवरें दे इक काडर दे राहें पंचैतें गी होर मजबूती देना ऐ। प्रशासनिक काउंसल दे इस फैसले दे नतीजतन हर इक जिले च हून इक असिस्टेंट कमिशनर पंचैत होग, जेह्ड़ा पंचैतें दे कम्मकाज ते उंदिएं गतिविधियें बश्कार तालमेल लेई पूरी चाल्ली कन्नै इक समर्पित अफसर दी भूमिका अदा करोग। जम्मू शैह्रा च म्युनिसिपल ठोस कचरे गी गैर साइंसी ढंगै सिर खपाने कन्नै सरबंधत मामलें दे नबेड़े लेई प्रशासनिक काउंसल नै भारत दे राश्ट्री कृषि सहकारी मार्केटिंग संघ, NAFED पासेआ ठोस कचरे दे प्रबंधन सरबंधी प्रोजेक्ट गी स्थापत करने दी मंजूरी देई दित्ती ऐ। इस प्रोजेक्ट गी लागू करने लेई जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन पासेआ NAFED कन्नै इक समझौते उप्पर दस्तखत कीते जाङन, जेह्दे तैह्त 350 मीट्रिक टन दी समर्थ आह्ला प्लांट कोट भलवाल जम्मू च स्थापत कीता जाना ऐ। इस प्रोजेक्ट उप्पर अंदाजन कोई 74 करोड़ 41 लक्ख रपेऽ दी लागत औग ते इसी 2 ब'रें दे अंदर-अंदर पूरा कीता जाग। NAFED पासेआ जम्मू कश्मीर प्रदूषण नियंत्रण बोर्ड दे मानदंडें मुजब कूड़े कचरे गी साइंसी ढंगै सिर खपाने आह्ला अपनी किस्मै दा एह् इक नमां प्रोजेक्ट होग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। केंद्र सरकार ने दफ्तरें च कोविड-19 दे फैलाऽ गी रोकने लेई एहतियाती हीलें बारै मानक संचालन आह्लियें प्रक्रियाएं गी जारी कीता ऐ। इ'नें मानक संचालन प्रक्रियाएं च केंद्री सेह्त मंत्रालय ने आखेआ ऐ जे मैडिकल ते जरूरी सेवाएं गी छुड़ियै कंटेनमेंट जोन दे अंदर औने आह्ले सब्भै दफ्तर बंद रक्खे जाङन ते छड़ा कंटेनमेंट जोन दे बाह्रै आह्ले इलाकें च पौने आह्ले दफ्तर गै खु'ल्ले दे रौह्ङन। मंत्रालय मुजब होरनें एहतियाती उपाएं च लोकें गी सेह्त सरबंधी हीलें बारै जागरूक बनाना शामल ऐ, जिंदा पालन कोविड-19 दे संक्रमण गी फैलने थमां रोकने लेई जरूरी ऐ। सार्वजनिक थाह्रें पर लोकें गी इक दूए कोला घट्टोघट्ट 6 फुट दा छिंडा बनाई रक्खना होग। एह्दे अलावा लोकें गी मास्क लाना ते बार-बार हत्थ धोना बी जरूरी ऐ। जम्मू कश्मीर च कल कोरोना दे 60 नमें मामले सामने आए, जिंदे चा 13 जम्मू प्रांत ते 47 कश्मीर प्रांत थमां न। इ'नें नमें मामलें गी रलाइयै प्रदेश च अजें तोड़ी सामने आए दे कुल मामलें दी गिनतरी 1,25,268 होई गेई ऐ। एह्दे अलावा कल जम्मू प्रांतै च इक कोरोना कसरी दी मौत दी बी खबर ऐ। अजें तोड़ी दे कुल 1,25,268 मामलें चा 616 सक्रिय मामले न। 1,22,703 कसरी नरोए होई चुके दे न ते 1,949 दी इस लागै कारण मौत होई चुकी दी ऐ। इस लागै कारण जान मुहाने आह्लें चा 724 जम्मू प्रांत ते 1,225 कश्मीर प्रांत दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां हे। उआं कल कोविड-19 दे 77 होर मरीजें गी नरोए होने पर बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी बी थ्होई गेई, जिंदे चा 9 जम्मू ते 68 कश्मीर प्रांत थमां न। सरकारी मैडिकल कालेज जम्मू दे बाल रोग यानी ञ्याणें दियें बमारियें सरबंधी मैह्कमे आसेआ जम्मू दे शालामार आह्ले SMGS अस्पतालै च इक जागरूकता कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। एह् आयोजन बच्चें च कैंसर सरबंधी अंतर्राश्ट्री ध्याड़े दे सिलसिले च कीता गेआ, जेह्दे च मैडिकल कालेज दियां प्रिंसिपल डाक्टर शशि सूदन मुक्ख परौह्नियां हियां। इस मौके बोलदे होई डाक्टर शशि सूदन होरें अस्पतालै च बाल रोग विभाग दे कम्मै काजै दी सराहना कीती ते टकोह्दा करियै कैंसर सोआं कसरी बच्चें दी सुविधा ते इलाज लेई कीते गेदे कम्में कारवाइयें दी उ'नें टकोह्दे तौरा उप्पर सिफ्त कीती। उ'नें कैंसर दे मरीज बच्चें ते उंदे माता-पिता कन्नै बी गल्लबात कीती ते आखेआ जे ओह् पूरी चाल्ली नरोए होने तगर इलाज जारी रक्खन। उधमपुर दे जिला विकास कमिशनर डाक्टर पीयूष सिंगला होरें मानतलाई च बनाए जा'रदे अंतर्राश्ट्री योग केंद्र दे जारी कम्मै दी रफ्तार ते प्रगति दा जायजा लैता। इस मौके उ'नेंगी जानकारी दित्ती गेई जे स्वदेश दर्शन स्कीम ते प्रधानमंत्री विकास कार्यक्रम तैह्त 2016 दे सितंबर म्हीने एह्दा कम्म भारत सरकार दे सैलसफा मंत्रालय आसेआ NPCC limited गी दित्ता गेआ हा ते अजें तोड़ी एह्दा 80% कम्म मुकम्मल होई चुके दा ऐ ते मेद ऐ जे जुलाई 2021 तगर इसी त्यार करियै प्रशासन गी सौंपी दित्ता जाग। इस परियोजना च यात्री सुविधा केंद्र, योग स्वास्थ्य स्पा ते आयुर्वेद परिसर, डाइनिंग सेंटर, इको लॉग हट्टां, ध्यान साधना परिसर, हेलीपैड, हवाई जहाज खडेरने लेई हैंगर, ओपन एयर एम्फीथिएटर ते सैर करने लेई रस्ता ते होर दूइयां सुविधां शामल न। खेलो इंडिया तैह्त स्याले आह्लियें खेड्डें दा राश्ट्री सतह दा आयोजन 26 फरवरी सोआं गुलमर्ग च कीता जा'रदा ऐ। जम्मू कश्मीर खेड्ड परिषद ने जानकारी दित्ती ऐ जे एह्दे च कोई 1200 लोक हिस्सा लै करदे न, जिंदे च खडारी, प्रबंधक ते विशेष परौह्ने शामल न। ते हून अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। गृहमंत्री अमित शाह होरें आखेआ ऐ जे केंद्र सरकार जम्मू कश्मीर गी आत्मनिर्भर बनाने ते तरक्की बाद्दे गी हर दूर दरेडे इलाके तगर पुजाने दी इच्छेआ रखदी ऐ। जम्मू कश्मीर दी युवा शक्ति दा स्हेई ते पूरी चाल्ली इस्तेमाल करदे होई उंदे सशक्तिकरण लेई प्रशासनिक काउंसल नै मिशन यूथ गी इक सोसाइटी दे तौर उप्पर दर्ज करने दी मंजूरी देई दित्ती ऐ। ते जम्मू कश्मीर सरकार नै पंचैतें सरबंधी प्रशासनिक बवस्था गी तरतीब देइयै नमीं जान भरने दा फैसला लैता ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।